राम राम भाई सारे भाइयां ने। अर देखो भाई, जणू तो आज आपां खेत में हां। अर एक ये चढ़ रहा भाई खपीटर है। अर भाई डाला डड़कान लाग रहा है, जामण खाण आ रहे खेत में। दिखाता हूँ भाई तमने क्यूकर के आड़ेगा, दिखाता हूँ कितनी के जामण पड़ी है भाई। यो चढ़ रहा ऊपर शिकारी। अरे भाई, कित गया रमनजीत वो? हाँ, यो दिखा भाई जामण क्यूकर लाग रही है। अंगूर ये लागे, ये गुच्छे के गुच्छे रमनजीत है। अंगूर है। काले अंगूर नहीं होंदे। प्रदीप भाई। हाँ। एक काम कर दे। के? ये इंजन धोरै पन्नी देख को होता है। कड़ा ही। यो रे, दिखना रहा दो ढंग में। अच्छा, यो। देखो भाई, ये तळै जामण पड़ी है इतनी। कति बारा बारा ही। अरे यो आपां चाल रे सां भाई। देखां को पन्नी पा ज्यादा। भाई बोतल तो सै दो तीन। है, मखा बोतल तो सै दो तीन, पन्नी ना दिखदी। एक यो बासण भरया है। अरे यो भाई प्रोग्राम रच रख्या कौन सी सै? रॉयल ग्रीन है, ग्रीन ने ग्रीन हो रहा, ग्रीनरी। अरे यो प्रोग्राम भी जब रख्या, देख्या तुमने अपने। आज भाई खेत का व्लॉग है। मखा मोम जामा ही पा जाए भाई के मैं अपने रोहतक ले जावां ये। यो कह रहा था घणी आनोली ने, बोल्या भाई लेकर जाइए जामण। तो भाई अपने सही मजा आ रहा ना, खेत में जामण खाण का स्वाद है भाई। दो तीन खा ली कसूती, बढ़िया स्वाद है एक नंबर की। अरे भाई आड़े मैं बहु अकबर पर आ रहा हूँ, यार दोस्त अपना भाई यो मंजीत भाई, तई ने मेरे तै कई बै कह ली थी आण की। अप्रैल तई कहंदा आवे है, अप्रैल तई कह रहा है यो भाई, अक भाई आजा, आजा, लॉकडाउन का बहाना कर रहा था मैं। अर फेर इब जून में नू सोचूं था, मैं कदे सीळा सा मौसम हो जाए, इसी गर्मी में कित आया जा जा। आज तड़के भाई मींह बरसा था, बढ़िया छमाछम हो रही थी, कति सीळे में आया था। अर इब भी घणी गर्मी नहीं है। इब अपने सान नाड़ आए थे खेतां के ना, बोल्या ट्यूबवेल तळै नवाऊंगा तने। तो भाई उससे पहले अपने यो नज़ारा देखां, ट्यूबवेल टाबल की तो खैर इतनी गर्मी कोन्या, फिर कुआं देखांगे। हाँ भाई। जामण तो धड़कावे, क्या मैं गलपूंगा? डट जाए एक बै, क्या मैं मखा पाए जाए। अरे भाई, अपने देखो, ये जामण ही ने, ये कैच करी है, ये ऊपर ते गेरी है इने, रूख पर धरी बापा ने गलपी है भाई। ये देख सको तुम, इस प्रकार की माखी ने हटाऊं पहले ते, इस प्रकार की जामण लाग रही है भाई, घणी मोटी मोटी ही है। कि मैं ये तळै दिखण लाग रही है, भरया पड़या है, यो कति दाना धरता ही जामण जामण है भाई। अरे ये लाग रही ना, अपना खांदे रहांगे और अपना व्लॉग बनांदे रहांगे। गद्दा गद शिकारी चढ़ रहा ऊपर, तुमने बेरा भाई। झाड़ दे बे। मींह सा बरस गया जामणां का। सारी मोटी मोटी ही थी अरे। आराम तै। घणी आगी, चुगणी मुश्किल हो जाएगी। कट्टा भर के ले चला है। ज्यूकर भाई, मींह में कई बोले नहीं पड़ते, मींह गेल बर्फ सी पड़्या करे, नुए काली बर्फ सी पड़ी है। और आपां खाण लाग रहे हैं भाई गद्दा गद्दे, और देख सको। अरे के कर दिया यो? इतनी कौन ले जाएगा? घरां ले दिए। इतनी है। घणी है। और दन छिप जागा, सांझ ताईं ही ना, चुगदे चुगदे। बस भर दिया तने सारा एरिया। ये लटकन भाई दिखे हैं, ये लटकन लाग रही आड़े के। ये शिकारी। आजा तळै, आजा इबे। तळै क्या जाऊं, डंडी दे दे मन्ने। के बात होगी? और झाड़ा है। अरे घणी होगी, बस आजा। आई के मैं? के मैं कह है तू? तो खाण की भी आई है बे। और ये बगान की सारी है, खाण की है ये, साफ सुथरी कती। जेड ब्लैक जामण भाई। पसीना आ गया यार। पसीना तो आणा ही था भाई, जब का लाग रहा तू बंदर की तरिया अशोक वाटिका ने पाड़न, हनुमान की तरिया। कैमरा मारेगा। ये निशान छोड़ दे लत्या पे। पहले आ, बचपन में गोजा में नहीं निशान रह जाया करते इनके। धोली बुरशट पहर के जाया करते स्कूल में। तो भाई देख सको तुम अपने जामणा स्वाद आ रहा आज कदी। मजा आ गया। उन लेकर सारे ने चारू आ जाओ तुम। विवेक। मार जा मैं। क्यों? चार कड़ा फूफड़ा, आठ नौ जने, हाँ। चार तो हो तो, तू बतरा, विवेक, हैं? कौन कौन है? अरे तक तो दिखाया ना भाई, यो एक पावा जा रहा है, डाला धर रखा है तला। आ जाइए, कट्टा कुट्टन देख ले कितनी पावागा। घाल लिया इन्हें। कट्टा गया अपने ट्यूबवेल पर तो जावा तार गया। उड़े तो है। तोड़ा गाई तक तने। ये टूट जाएगा। ये मेरी मार जकरिया करया करे, अगर जामन खाई पाछे जीभ नहीं दिखाया करे। तो भाई, यो अपना जामन जितनी बखेर रखी थी नीचे, सारी चुग गरी है, लगभग घणखरी चुग गरी, थोड़ी बहुत रह रही है। देखो अपने यहाँ टी शर्ट भरती है जामना की, दिखदी होगी ना। हाँ भाई शेरू, ठीक। एक यो आया भाई लेबर। और थोड़ी देर ऊपर चढ़ गया। बाकी तो हमने जांग करी। ऊपर चढ़ के तोड़ ले। तो भाई यो व्लॉग था आज का है अपना बढ़िया, आड़े खेत में आ रहा था भाई बहू। ट्यूबवेल चालू लाग रहा, कति कति शांति है बाड़े। ट्यूबवेल की आवाज तो न्यारी रही है, थोड़े मोर तोते बोल रहे हैं भाई, इन तो न्यारा के मैं नहीं के मैं बोलने लाग रहा हूँ जानवर की तरिया। बाकी भाई मजा आ गया न्यू, कति जेड ब्लैक जामण भाई, कति रात जामण है, गुद्दा इतना मोटा और गुठली जमा छोटी सी। देख सको तो मैं धरता ही जामण जामण हो रहा है। एक पेड़ था और इस पर न्यू मान लियो, देखो टी शर्ट भरी ना, 2 किलो उतार ली उस पर, 2 किलो लपेट ली ऊपर, और एक का डाल हैगी थी वाह। तो भाई यो कह रहा था भाई, अपन तो ज्ञान को नहीं इनका है। तो यो बता रहा था, बोले जांग तो दोबारा फिर हो जाएंगी भाई, हैं। ऐसा बढ़िया काम है। शहर में तो मोल मिल रहा है, हर के बेरा की सा के गेर है, वो खाद बीज, हमने तो ज्ञान भी कोन्या। आड़ा तो अपना ये नेचुरल सा कुदरती हो रहा है यो सौदा, तो मजा आ रहा है। एक ये शिकारी आंडा है। हाँ बेटा, जामन खागा? उल्टा ही बाज गया फोन ने देख कर, खा लिए खसम, देखो जोड़ में बढ़ गया। जो तो इसी तरिया डर गया, तो की आ गया इस आगे। बाकी ये पाछे ईख लाग रही है भाई, भाई के खेतां में धान लाग रही है, धान बो रखे हैं। अरे ये लेबर ही आ गई इनकी, ये चढ़ रही है, यो चढ़ गया शिकारी है, यो तला है। अरे भाई अपना मामू जामा धो लाग रहा है। अरे भाई चुग्गी है, दिख सके है, ये चुग्गी थी अब, और पसीना आ रहा है चुग चुग के। खूब मेहनत लागी, जितना खाण में स्वाद आवे है उतना चुगण में भी है। बढ़िया अपना मजा, और दिन छपन लाग रहा है। 6 बज गए भाई, हैं, 6 बजण हो रहे हैं। अरे अपन इन्हें लिए कर जामणा ने लकड़ा है घर के नवाए हैं। तड़के ही आया था 9 बजे, मतलब 10 बजे सी आ लिया था, 10, 10:30 बजे सी आ लिया था। अपना बढ़िया घर आ लौटे भाई। एक भाई है अपना दीपक खत्री, वो का थोड़ी पाम लाग रही थी, उस दौरे बैठ का 1-2 घंटा बढ़िया जी लाया होगा। चलो भाई। देखो भाई, ये अपना काची है, ये आगे जाके जामण बनाई कती है। कोर आ रहा है यो, भरया पड़ा है। हैं? एक महीने में यो भी न्यू की न्यू। अरे यो भाई चाल रहा, आगे लेके अपना जामण भर रहा है। अरे तो जो बस है। इसा लागा आज रोटी की टाल होगी, जामण खाए जाएंगे डिनर में। अरे अपना आज भाई बढ़िया मींह बरस्या है, तो उस चक्कर में पाणी है। तो भाई आज वाला व्लॉग था है जामण, देखी तमने बढ़िया जामण तोड़ी भाई, खाई यार, मजा आ गया। पसीना पसीना भी हो रही है, मेहनत भी बतेरी लाग गई चुगण में। अरे भाई घर के ना लकड़ांगे। यो था भाई आज है भाई के गाम में आ रे आड़े बहू अकबर पर, आड़े जामण खाई और भी बतेरे तड़के आड़े। हाँ, बढ़िया बातचीत करी, थोड़ा दिन मैं सो भी गया था बैठक में। फिर चा चू पी के आए, फिर आड़े खेतां में आए थे, सांझ गई आड़े 1 घंटा हो लिया। अरे बेख ने नलका है, कैनी भर के धर राखी, उन्हें घरा छोड़ के आवांगे यार, फिर आपां लिकड़ाएं बाहर हैं। यो आज आला व्लॉग था भाई, यो किसा लाग्या किसा नहीं, कमेंट करियो है, किसा के स्वाद आया भाई, जामण देख के मुंह में राल आई है कि नहीं, बताइयो जरूर भाई। सारे भाइयां राम राम ही है।